रूपवा के जाल में धरा गई निदाना, केहू के रुआवल बहुत बात नहीं, केहू के रुआवल बहुत बात नहीं, रुआ के हंसावल बहुत बात होला, सनहिया लगावल बहुत बात नहीं, नजरिया चुरावल बहुत बात होला।
हैं कि हम आपके लिए ये कर देंगे, हम आपके लिए वो कर देंगे, लेकिन आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा पुरावल बहुत बात होला। आसरा धरावल बहुत बात नहीं है। आसरा पुरावल बहुत बात होला। कॉलेज में जब मैं पढ़ता था, कॉलेज में जब मैं पढ़ता था, ये उन दिनों की कहानी है। मेरे याद में आज भी रोती है एक ऐसी पगली दीवानी है। मेरे याद में आज भी रोती है एक ऐसी पगली दीवानी है। एक बोरिया खून बहे, एक बोरिया लोर हो, काहे सभे काली हले माँ करे जा कठोर हो। एक बोरिया खून बहे, एक बोरिया लोर हो, काहे सभे काली हले माँ करे जा कठोर हो। इश्क के इलाज ना, इश्क के इलाज ना जहरिया से होला। इश्क के इलाज ना जहरिया से होला। उमरिया के रोग हा नजरिया से होला। उमरिया के रोग हा नजरिया से होला। ना कौनो हाथ ना बजरिया से होला। ना कौनो हाथ ना बजरिया से होला। उमरिया के रोग हा नजरिया से होला। उमरिया के रोग हा नजरिया से होला। उमरिया के रोग हा नजरिया से होला।